अत्रि मुनि भगवान ल मांगिस कि महाराज, तोर चरण कमल से मोर मन कभू मत हटे, बस अतके कृपा कर दे। कोई कामना नहीं हे, मोला कोई चीज के लालसा नहीं हे, बस कृपा बस कर देबे भगवान कि तोर चरण से मोर कभू मन ह मत हटे। अउ हर अच्छा मांगने वाला भगवान के चरण नहीं मांगे, चरण नहीं मांगे। साधु संन्यासी तो ओकर चरण के ही पूजा होथे, ओकर मुंह कान के नहीं होय। चरण ल धो पीथे नहीं, चरण ल धो पीथे नहीं। हैं? नाक के टीपे ल नहीं धो देतिस, मुंह बने दिखत हे, मुंह ल धो पी देतिस, हाथ के अंगरी से चुचर देतिस। पर काला खूंद के आए, काला खूंद के आए, गंगा जल में, दूध में, कच्चा दूध में धो के चरणामृत लेथे नहीं। भले वो औपचारिकता हो गई, चरणामृत लेवई घलो। धोए बर तो बड़ श्रद्धा से धोथे, पर पिए के बंद है हर करी। तो बाकी तेल कोन पीही? हैं? चरण धोए पिए के हे तो जतका धोआ हे, तेल पी। अब आखिरी तक जा पूछा कथू। हे नहीं भाई? हाँ, तो औपचारिकता नहीं, बात है नहीं। हर चीज औपचारिकता है, हर चीज। किसी में कोई भक्ति नहीं है, बिना निष्काम प्रेम ना भगवान के चरण में कोई भक्ति नहीं है। हाँ। हम तो भक्त ही नहीं होन भैया, हमला कबे तो हम तो भक्त नहीं होन। हम तो बैरागी नोहन, न भक्त नोहन, न संत नोहन, न कवि नोहन, न विद्वान नोहन, कुछ नहीं। हम एक सिर्फ कलाकार हैं, हम एक सिर्फ कलाकार हैं। हाँ, सुने, ये मस्त राम कथा के माध्यम से जोरदार कलाकारी करत हन, अतकीच हमर हैसियत हे, अतकीच हमर औकात। जेमे नामो मिलत हे, इज्जतो मिलत हे, पैसा भी मिलत हे, हैं? झलका ही सही भातो मिलत हे, चिटिया गद्दा ही सही भोलन भोलन के सूते मिलत हे। अतकीच तो हे, भले अपन खसर खसर खजवात रह रात दिन का। अतकीच तो हे का? और क्या है? हम कोई भक्त नहीं है। हाँ, अब बिना काम के ना भगवान के पूजा कोई नहीं करे। सबके मन में कहीं नहीं कहीं कामना है, कहीं नहीं कहीं लालसा है। मंदिर भी जाही ना तो जाही मुंह काला, आँखी मुनित कहीं मांगही नहीं। वो लइका ल पास करा दे, नौकरी दिला दे, बहू दिला दे, पूरा हलाकान हो गए। हैं, कुछ नहीं मांगही नहीं। मोर मुनगा ल फरो दे नहीं, मोर टमाटर के रेट बढ़ा दे, मोर चना ले साल पानी मत परवा दे भगवान। बिना कामना के कोई नहीं चलता। पर युवराजेच भर ला कथे कि हाँ, इही बिजनेस करत हे कहना मोला। भड़क हे माथे जी। तब मैं तुमन ला कहे हों का बला लो। तब मोला कुकुर चाबे जी, मैं डीजल भरा के मोर घर के गाड़ी में मैं यहाँ तक के हूँ, सलिहा में। हैं? लासा फूटे बरी हूँ। बाकी दान सब एकदम मस्त ना, एकदम निष्काम भाव से पढ़थे। सिर्फ मैं युवराज भर ह पढ़थे, श्री राम मानस मंडल की भरत पैसा कौड़ी में, बाकी दान कोई नहीं ले, फ्री फंड में आथे, मिली जाथे तेल दान कर देथे। हम ही मन हरन पीथन खाथन ते। से थे संसार में कोन अइसे व्यक्ति हे जे बिना कामना के भगवान के नाम लेथे? मोला बता के तुम। पर अत्रि मुनि में कोई कामना नहीं रहिस हे, बस कृपा मांगिस भगवान से, कृपा मांगिस। बस अतकीच कृपा करो प्रभु कि तोर चरण कमल से मोर मन कभी हटे मत, हटे मत। अउ हर अच्छा मांगने वाला चरण नहीं मांगिस भगवान के। भगवान शंकर जब पूछे कि तोला का चाहिए, शंकर बस एक बात कहिस, बार बार वर मांगहूं, हरषि देहु श्रीरंग पद सरोज अनुपायनी, भक्ति सदा सतसंग। न? तो चरण कमल के कृपा बने रहे, मोर सदा भक्ति अउ सत्संग मत छूटे। वशिष्ठ जी जब किहिस कि तोला का चाहिए वशिष्ठ जी, वशिष्ठ भी एक बात किहिस, नाथ एक बर मांगहूं, राम कृपा कर दे। प्रभु पद कमल, तोर चरण कमल ही तो चाहिए महाराज, कुछ नहीं चाहिए। भरत जी जब पूछे कि गंगा मैया, कि बहुत सारा अयोध्या के राजपाट दे के बाद भी तोला का चाहिए भरत? भरत जी गंगा मैया बस एक बात कहिस, अरथ न धर्म न काम रुचि, गति न चहहुँ निर्वाण, जनम जनम रति राम पद का यह वरदान। बस मोला राम के चरण कमल के अलावा कुछ नहीं चाहिए, अर्थ नहीं चाहिए मोला। इस समय मेरा धर्म क्या है, उससे मेरे कोई मतलब नहीं है। मोला काम भी नहीं चाहिए, हैं? मोला काम भी नहीं चाहिए, मोला मोक्ष भी नहीं चाहिए, बस राम के चरण चाहिए। अब फिर केवट तो हद कर दिस। पद कमल धोई चढ़ाई ना, नाथ ना उतराई चहो। मोहे राम रावर आन दशरथ, सपथ सब साची कहो। बड़ तीर मारही लखन पे, जब लगि न पाँव पखारिहौं, तब लगि न तुलसीदास ना, कृपाल पार उतारिहौं। मैं मोर नहीं, तोर पिता महाराज दशरथ के किरिया खात हों किहिस। मोर बाप के का खाहूं? तोरे बाप महाराज दशरथ के किरिया खात हों किहिस। केवट, सुने? काबर तोर पिता महाराज बचन के अतका पक्का रहिस हे कि रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई, हैं? वो प्राण के परवाह नहीं करिस अउ राम लक्ष्मण सीता सन ल बनवास दे दिस, अपन वचन के पालन करिस। ओकरे किरिया खात हों, ओकरे किरिया हे। भले लक्ष्मण मोला तीर मार दे, लक्ष्मण मोला तीर मार दे, हैं? हमें जानत हे, मलखंड हे, है नहीं? वो दिन तो तेरे चाब दूंगा, ऐसे कहा, तो चाबी नहीं। हैं? अब आज ले चाबे, एक हाथ मोरे लक्ष्मण, अउ शरमा गे लक्ष्मण हा। सुने, तो सबके गिनारी पारी आय लक्ष्मण जी। हव, है नहीं भाई? हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब चारों धर्म के मन डोंगा नहाकत रहा। चारों धर्म के मन डोंगा नहाकत रहा जी। पहिली पुलिया मुलिया नइ रिहिस का? आधा नदिया म गे रिहिस हे, अउ तूफान चलिस नहीं, डोंगा डगमग, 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 एती भागे के शुरू होइस नहीं, अउ सबके हवा हो गे, इदे, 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 कहाँ के दई? वो दई हर भात रांधत हे। जिन बेंदरा नइ डर्राय त तोर दई कइसे डोंगा ल तोर बचा डारही। मन सन खराब हो गे, अब मर जबो का रे कहिके। अचानक मुसलमान ल सुनता ही सब कोई नहीं बचा सकत हे। ऊपर वाला के छोड़ कोई नहीं बचा सकत। जोर से चिल्लाइस, अल्लाह, अइसे अल्लाह, मुसलमान ल धर के पल्ला। ओला देखिस, ईसाई चल दिस, ओ my God, come on प्रभु, बचा ले, मैं मर जहूं। ईसा मसीह आइस, ईसाई ल धर के लेगे। ओला देखिस, सिख चिल्लाइस, ओ वाहेगुरु, कित्थे खड़ा, मैं तो मर जाना है। नानक देव आइस, सिख ल धर के लेगे। हिंदू सोचिस, मैं कोन ला चिल्लाहूं दादा, हमर में तो एक से एक क्वालिटी के देवता। विष्णु चिल्लाहूं, ब्रह्मा चिल्लाहूं, महेश ल चिल्लाहूं, मारिया देवता चिल्लाहूं, कोरिया देवता चिल्लाहूं, ओला चिल्लाहूं, शीतला चिल्लाहूं, तुम काला माइंड अचानक काम करिस। जरूर गणेश भगवान में कोई बात हे कि तभे ओकर पहिली पूजा होथे कि जोरदार चिल्लाइस, "हे गजानन स्वामी, मोला बचा ले प्रभु, मर जाहूं, मोर डोंगा पलटत हे।" गणेश भगवान ह पूरा डीजे के साथ नहीं, धमाल के साथ, धमाल के साथ एकदम 8-10 झन पूरा धर के पच ले पूरी डोंगा में। अब कुछ नहीं किस, गाना गाए शुरू कर। झिंगी, झिंगी, झिंगी। कांदा, कांदा, कांदा। खाबी, खाबी, खाबी। रांधो, रांधो, रांधो। इंदु कथे, मैं तोर बचही कहिके बलाय हंव, त तें गाना गात हस बाबू, हैं? गणेश कथे, बेटा, तुमन मोला ठंडा करे बर आथो, तब कइसे जिमीकांदा खवाथो? है नी? आज मैं तोला ठंडा करे बर आय, मैं खवाथों। है नी? हाँ। त केमट ले आ गे जी, तोरो पारी आज आ गे, भले मोर तीर मार दे। हाँ, जब तक के तोर चरण नहीं धोऊंगा महाराज, तब तक के डोंगा में बैठा जाऊंगा। अत्रि मुनि तो अतिरिक्त मांगत हे, बस तोर चरण कमल से मोर मन निर्मल। चरण पखारना चरणामृत ले का अर्थ हे कि मोरो आचरण हा तोरे असन हो जाए। अउ होही कब? जब सद्गुण मिलही तब, सत्संग मिलही तब, सद्विचार मिलही तब, है ना? कोई गुरु मिलही तब, कोई ज्ञान मिलही तब। फोकट में थोरे मिल जाही, तो सपना में आ जाही का? हैं? सत सुधरई सतसंगति पाई। मूरख तक सुधर जथे, करत करत अभ्यास के जड़ मति हो सुजान। हैं? रात दिन एक घिसबे तो रस्सी पथरा ल घुरो देथे, लोहा ल घुरो देथे। हैं? त आदमी करत, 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 करत सब कुछ कर सकथे जी। हाँ, जब ओतका बड़ पावर डोरी घिस डारे हे तो 6 फुट तो होही। घिसत, घिसत, घिस देथे। हैं? त काकरो माथा के चंदन बने बर ना, काकरो बंदनी बने बर ना, सत्संग के आवश्यकता हे। आज सत्संग ही तो करत हे भगवान। वो तो प्रणय कर रहिस हे। हैं? निश्चरहीन करुणमयी भुज उठाए प्रंथिन। हैं? अउ सब ऋषिन के आश्रम जाय जाय सुख दीन। सब ऋषि मुनि के आश्रम में आवत गा, ये हमरो कुमार गांव में आहे गा, जेला जमासी लागत कृपया जा सकथो, मोर सुते के बेर हो गे हे, है नहीं? पर असकट के होत ले नहीं सुने के, चेता देथों मैं। हौ, असकट के होत ले नहीं सुने के। अगर मंझनिया हो गे, बहुत झन के धारावाहिक बंद होती हो गे, तो सुतो न जाना मेरे मैया जी हो। निपो साथ हे तेना। जी। आदमी ला ना जब अच्छा लागे तभे सुन, नहीं तो आराम से सुत। सुतई बहुत ज्यादा सुख नहीं है संसार में। तो मन सुख पाना है, सुते चल। कुंभकर्ण टाइप के सुते चल। कोई सारा टेंशन नहीं। ओकर ले बड़े सुख कहाँ संसार में? हैं? आदमी सुते है, सुते है। कोमा में चले जाए। एक दिन तहां राजिम वापस आबे त्रिवेणी संगम। वही में तो मरत हे। तुंहर खैरागढ़ एरिया में देखथों, अच्छा डेवलप हे। राहेर, मूंग, हिर बने सब चीज होथे। चना, गेहूं, सब्जी वब्जी सब। पर पढ़ाई में देखथों इतना कमजोर हो भाई। हाँ, मोर समझ नहीं आय भाई, बच्चे क्यों नहीं पढ़ाते, ये मोर समझ नहीं आय। का सिर्फ तुंहर मन के दिमाग आ गे हे? हैं? मोर कुछ समझ नहीं आय भाई। खाली टेप भी, खाली पाइप बगरा। अरे पढ़ाओ गा। हाँ, सुतई उतई बंद करो तुंहर तमाशा ला। है नहीं भाई? अभी सुतहू ना, जिंदगी भर जागे लागे, चेता देथों। अभी जागहू ना, जिंदगी भर आराम करो। अउ कोई अच्छा है, जब आदमी पहले दुख पा, तेकर बाद सुख आना चाहिए। पहली कहूँ सुख ही कबे ना, सुख ही दही, सुख दुख सबके ऊपर है। ते पैसा वाला रहे तभो पर मोरो बर रात हो, मोरो बर रात हो। पर पहली रात होही ना, जब बाद में दिन होही ना, वो ठीक है। पहली दिन होवत हे, बाद में रात होही ना तो ये। हाँ, यही सबके जीवन में सुख अउ दुख ही, चाहे ते लाख कही रहे, जब धर्मात्मा रह कही हो, तब तोरे बर रात नहीं होही, सब बर होही ये दिन। हाँ, ये दुख भरे संसार है, सब बर होथे। सुने जी, त भगवान के अचरा ला निष्काम भाव से मांगत हे। काला? निष्काम भाव से। बस आशीर्वाद दे, तोर छत्र छाया लगे रहे प्रभु। सीता जी सती अनुसुईया के चरण ल प्रणाम करथे। फेर आगे के कथा। सियावर रामचंद्र की जय।